ఓం శ్రీ సూర్య సూర్యభగవాను యొక్క ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల అనేక రకాల ప్రయోజనాలు ఉన్నాయి ఈ కవచం వల్ల మనకు ఆరోగ్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది మరియు మానసిక శక్తిని కూడా అందిస్తుంది శత్రువుల నుండి రక్షణ కల్పిస్తుంది దీనిని నిత్యము పారాయణం చేయవచ్చు గ్రహపీడలన్నీ తొలగిపోతాయి ఆదివారం నాడు మధ్యము మాంసము నూనె స్త్రీ సాంగత్యము మున్నగు వాణిని విడిచి ఒక పూట భోజనం చేయటం మిక్కిలి లాభకరము అన్ని కష్టములు తొలగిపోవును సంపదలు కలుగును మీ జీవితము ప్రకాశవంతమగును భక్తితో శ్రద్ధతో ఈ స్తోత్రాన్ని నిత్యం పఠించండి సూర్య భగవానుడి అనుగ్రహం పొందండి నిత్యాయ रवये कार्यबानवे भास्कराया मतुङ्गाय मार्ताण्डाय विवस्वते आदित्यादिदेवाय आधि नमस्ते रश्मिमालिने दिवाकराय दीप्ताय अग्नये मिहिराय च नमो गोपतये नित्यं दिवां चापतये नमः नमो धात्रे विधात्रे च ने वरुणाय च पूष्णीभगाय मित्राय पर्जन्यायां शवे नमः नमोहितकृते नित्यम् धर्माय तपनाय च हरये हरितश्वाय विश्वस्यापतये नमः विष्णवे ब्रह्मणे नित्यं त्रयं भयाय ततात्मने नमस्ते सप्तलोकेश नमस्ते सप्त सप्तये। नमस्तुभ्य मेकचैक्ररताय च ज्योतिषाम्पतये नित्यं सर्वप्राणभृते नमः हिताय सर्वभूतानां शिवायार्तिहराय च नमः पद्मप्रबोधाय नमो वेदादिमूर्तये काधिजाय नमस्तुभ्यं नमस्तारसुताय च भीमजाय नमस्तुभ्यं पावकाय च वै नमः धिषणाय नमो नित्यम् नमः कृष्णाय नितधा तधा पुत्राय, नमो, नमो लक्ष्याय नित्यशः एतान्यादित्यनामानि मया प्रोक्तानि वै पुरा आराधनाय देवस्य మేషు సువ్రత ఆదిత్యాయ విత్మహే మహాద్యుతికరాయ ధీమహి తన్నో ఆదిత్య ప్రచోదయాత్ నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి